मामले में हलिया हुआ अल्लाह तो चे नफ़े नुक़सान जो मालिक मां अल्लाह कंहिंजे हथ में आहे नफ़ो नुक़सान ॾाढो ॻाल्हायो बच्चा कंहिंजे हथ में पुट धीअर इज़त ज़िलत तरी सोचे वो तो इज़्ज़ु मन तशाओ वो तो ज़िल्लु मन तशाओ बियदिकल खैर इन्नका अला कुल्लि शैइन कदीर। कुरान पढ़ाए मानू सब सिकायल कुरान जान छा जा ए सब आशिकन कुरान जा कुरान जे करे आया हन इंशाअल्लाह ताला हिन एड़े दिलबर जी दामन वती दऊं जेको रब वटि चो हुज्जत कंदो नबी रसूल पैगंबर इमाम शहीद आलिम बुजुर्ग हुज्जत न कंदा चो कुरान हुज्जत कंदो ए भला पानी तो पीआईंदो वते वेहा वाचा पिया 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 शाबाश शाबाश थी बात शाबाश थी अल्लाह तोखे अजूरो ॾींदो हेरे मारे तक हुज्जत न कंदा नबी कुरान हुज्जत कंदो कुरान चवंदो रब हे मुंहिंजो आशिक आहे हे मुंहिंजो परवानो आहे हे मुंहिंजो पतंग आहे मुंहिंजी शफ़ाअत क़बूल कर त मां जन्नत में वठी वञा पोइ हिन सां यारी रखंदे की न ॾाढा था ॻाल्हा चांडे साहब चयो रहमतुल्लाह अलैह कुरान सां यारी रख तूं शैतान जी यारी सत तूं त पास थिए झटपट तूं त राह मिलई रहदारी चांजो सच तो चवे रब जाने कुरान तो बिश्त उमाने ही हस्ती थी जेका जन्नत जे माड़नि में विहारींदई जंहिंजो नालो थी कुरान किरड़ जे कढाए कांडेरे जे कढाए खबर जे कढाए वडो जुबो कुबो थोड़ी से उन्हीं जे कढाए मस्त थियो आए कुरान जी मजूरी कर त ठिकर सोना थी वने चेन ॾींहंनि जी हयाती थी ओच तो चमाट इज़राइल जी लगी वेंदई अखियूं पट के त असां रहंदासे मौत पुकारे दो आदम जा बचड़ा नाज़ करे ज़मीन ते नहल होडे तक अल्लाह कुमुत्तकासुर हत्ता ज़ुरतुमुल मकाबिर कब्रन वारन जो हाल ॾिसो जेके बंगलन में वेंदा अल्लाह अकबर जेके दुकान हलाइंदा जेके पुटन जा पीअर जेके कारखानन जा मालिक अज कब्र में पिया थी मण मिट्टीअ जा पियान जो उथारण वारो कोने केरा जेको उथारे जो जे सुम्हारियो आ उथारींदो भी उहो केर उथारींदो हिकिड़ो रब ॿियो आहे ई कोन जेको पालई थो जेको मालिक आ जे ठाहियो आ वो हिकिड़ो आ कुल अऊज़ु बिरब्बिन नास मलिकिन नास इलाहिन नास सुभान अल्लाह डरिया थकिजी पिया हो मलिकिन नास इलाहिन नास केरा पालनहार मालिक केरा माबूद केरा वो हया न थो अचे सजदो गैरन जो करे ठाही रब इज्जत रब ॾिनई बच्चा रब ॾिनई अखियूं रब ॾिनई